हेलो दगडियो, नमस्कार। पैलाक ठिकठाक हुन् होला, मि लै ठिकठाक छु। दगडियो, फिर आइग्यु मि आज कन काटण यो। आज मि आफू घर भे दूर आर्यु मैले यो, यो देखो मा गढ भिडियो। यो देखो, यो त कर्नर हन्यो, इपनला हन मारी लखो मार्यो। अखणो पेड, यो हन क्याउ पेड, इपनला हन मार्यो। अमरुदा पेड हन, भेक्वा पेड हन, कोइरालु पेड हन, चोखा पेड हन। गुण बन नक मतलब कतिक भए जरिन बिल लाग जंज यो गुण बनर छुण्या नदिन यो। एल त अखोडे लागिरहन्यो। एक दण नधरन। यसो हो दगडियो, इके बँच पैड यो। मिल गयल थाड भयो, बिदर हो ही, रात बे बारिस ही, एर बिदर हो यो। न थाड भयो त काट्नु पो, कन्मुन काटौँ, मणि बढी पन्दा यो, कि पत्त बुई जाल जबु। के हुँदा यो मल्लरपट्टि हो, सिद्धनाथ जुन मन्दिर हो यो, मल्लर बे यो। तल्लरपट्टि ले मन्दिर हो। बीच पल्ला यो, यसर हो दगडियो, बजे, बँच पड्ग्यो यो, पोर पणे के नद। इसै यो पोर पणे के हुनेर भएन यो दूर हो यो। तै उइले हुने के न रे। अब के करी बा, अब यो थाड भोत कनमुन काट्नु जबु यो, क्याउ पुइले सब सुगन्धल पल्टाल नि यो। आमणी असोजा मेहनत घा काटुन। तसै भे दगडियो, इतण खेत बँच पणे, इतण गाड हन्यो, एक गाडमा का मतलब यो। ए बोरी भटुन। लेकिन हुन के न, बुएन भ बुएन जमनन जबु सुँगर घुरड कागड पाइनी हनन, फिर बादमा मणि थाड भ ठुलठुल भ्याउ सुँगर पल्टादिउ। तस भे दगडियो, इसै भयो इदु भैल खेतबारी दु हेड हो यो, के कन हाब यो, के ढुँड रे यो। तसै भे दगडियो, एकल आदिम कँ कँ झौ जब यो आब सबै चिज चाहिने रे भै। तसरो ठिक हो दगडियो, 12 बाजी आन्यो, आब तिमीले पकाओ भात, मिले जाउँ घर।